जिंदगी में कीड़ा नया गिया लगाई देनी रौशन के जिला भेजवाई देंगे। जिंदगी में कीड़ा नया गिया लगाई देनी रौशन के जिला भेजवाई देंगे। आगे किरण 4 महीना में मोटाई गेली केकरा अपरा लो भाई गेली गे। आगे किरण 4 महीना में मोटाई गेली केकरा अपरा लो भाई गेली गे। आगे तानी को नहीं लगल तोरा लाज गे काहे किरण निकल गे छिनार गे। आगे ऐसे काहे कैनी गे आगे तानी को न लगल तोरा लाज गे काहे किरण निकल गे छिनार गे। रौशन रोही के खिचड़ी खिलाई जिला आवा भेजाई देंगे। रौशन रोही के खिचड़ी खिलाई देनी जिला आवा भेजाई देंगे। आगे किरण 4 महीना में मोटाई गेली केकरा अपरा लो भाई गेली गे। आगे किरण 4 महीना में मोटाई गेली केकरा अपरा लो भाई गेली गे। आगे हानि तू छौड़ी नाचनिया गे अपन समझ के बनैलखुन तोरा कनिया गे। आगे हानि तीरा नाम तू नाचनिया गे आय अपन समझ के बनैलखुन तोरा कनिया गे। नारक वाला जिंदगी बनाई देनी जिला आवा भेजाई देंगे। नारक वाला जिंदगी बनाई देनी जिला आवा भेजाई देंगे। आगे किरण 4 महीना में मोटाई गेली केकरा अपरा लो भाई गेली गे। आगे किरण 4 महीना में मोटाई गेली केकरा